राधे राधे दोस्तों, मैं सुमन तिवारी आप सबका हमारे यूट्यूब चैनल में स्वागत है। आशा करती हूँ कि आप लोग स्वस्थ और मस्त होंगे। आज मैं आपके लिए बहुत ही प्यारा एक शिव जी का भजन लेके आई हूँ। सावन स्पेशल बहुत सुंदर भजन है, फुल वॉच के साथ सुनिएगा। कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखिएगा। चलिए शुरू करती हूँ। कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावल ने, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावल न। भोला बउरावलन बम भोला बउरावलन, भोला बउरावलन बम भोला बउरावलन, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावलन, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावलन। भोला बउरावलन हाजीपुर में गईलन, भोला बउरावलन हाजीपुर में गईलन, सोनपुर के मेला लगवलन हो हमर भोला बउरावलन, सोनपुर के मेला लगवलन हो हमर भोला बउरावल, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावल, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावलन। भोला बउरावलन बम भोला बउरावलन, भोला बउरावलन बम भोला बउरावल, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावल। भोला बउरावलन बनारस में गईलन, भोला बउरावलन बनारस में गईल, काशी में मेला लगवलन हो हमर भोला बउरावलन, काशी में मेला लगवलन हो हमर भोला बउरावलन, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावलन, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावलन, भोला बउरावलन महादेव बउरावलन, भोला बउरावलन बम भोला बउरावलन, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावल, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावलन। भोला बउरावलन देवघर में गईलन, भोला बउरावलन देवघर में गईलन, देवघर में मेला लगवलन हो हमर भोला बउरावल, देवघर में मेला लगवलन हो हमर भोला बउरावलन, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावलन, कवन गजड़िया गजा दिहलसी हो हमर भोला बउरावलन। हर हर महादेव।